विशाल, देखला, आजेर कार्यानिमित्ते जर खरो जर केला गे, तो हमारो हरिभक्त परायण शिवाजी महाराज, ये हमारो मामा ससुरो, एनो कार्यक्रम हेतो तो, पण आज वरून यूट्यूब चॅनल आता आयो। कदाई एक 15 मिनिट आपणेन संधी मळी छ, नतर आपण कोई कार्यक्रम करे कोनी। कदाई दादा चले गो जन घ्या आज 10 जण वेगे, आज दहावो वेगो कोनी। कदाई भजन करे भ्या। जय जगद्गुरु सेवा भाया जन्मे लाई आदि माया शक्ती। उ सेवा भाया सुद्धा वंदन ओन कीधो। कदाई मन छोटोसो वंदन करतानी भजन सुरुवात करतो। सुरुवात। कोण हाक मारो सगुणा। या चराचरेमय वास करेवाळा आदि माया शक्ती, जगद्गुरु सेवा भाया, जे संत के लागे भिया, साती समुद्रे पर मला छेनी, गोरमाटीन सेवा भाया सई मोटो कोई। खरो जर के लागे गोरमाटीर पौरा ई काशी छ भिया। कोनी? गोरमाटीर पौरा ई काशी छ। कोनी? जगद्गुरु सेवा भाया गोरमाटीरो खरो कुळदैवत छ। फेर संत के लागे भिया, साती समुद्रे पर मला छेनी, अन गोरमाटीन सेवा भायाती मोटो कोई देव छेनी। संतेर पुरावा छ, जेन संत केरे छ। का? केरी कने सामळे ही वात छेई चा। कोनी? जेन शास्त्र पुरावा देरो छ। कोनी? करतानी सेवा भायान भिया कोटी कोटी वंदन छ आपणो। जेन 16 शास्त्र, 18 पुराण, चार वेद गवाही देरे छ। जेन 52 पाकुरा गवाही देरी छ। ओई गौरी गणेशान आपणो कोटी कोटी वंदन छ। कहा की आपणे कन वेळा घण थोडी छ। कोनी? जे आज आपणे माईती दादा चले गो जेन मात्र आज 10 जण वेगे। संत के लागे, कोण दिवस येईल कैसा या देहाचा नाही भरोसा। कुसो जन करा कसो आव धाय, जेरो केतु आयनी भिया। केतु आयनी। संत के लागे, मौत से किसकी रिश्तेदारी है, आज मेरी तो कल तेरी बारी है। जरा घाईती बोल। कोनी? आज मेरी तो कल तेरी बारी है। कोनी? आज म जाई तो सवार। कोनी? करतानी भिया। आज दादा चले गो जर मात्र 10 जण वेगे। जना बेटीरो जिव्हाळा झुररोच। बेटी धारो धार रोरीच। बेटी रो करुणा करीच, बेटी काई करीच? मारो बापू छेनी। मारो बापू छेनी मंडपेरे माई रे वीरणिया, सुनो लाग सारी आंगणिया। विशाल, ये हमारो हरिभक्त पारायण रमेश महाराज, या, ये महाराज मार गणसून भेट छे। कोनी? सांभळ। पण आबू वो हेगे गणधर। कोनी? गणधर हेगे वो ना? पण मामा हमें वो जन मळो। गौंदरी कांडे मारो आपलो कार्यक्रम र। तू कोनी आयो तो? पण हा, मामा मालम छे मन। म केरी पकडलो तो कार्यक्रम करन गुलाल वाला निकळो तू। कोनी? तो बस मामाला मार भेट वेगी। जर पण मामाने के लागो की बा रमेश महाराज हमार ओळख छ। कोनी? तो पछ देख ले भिया, कब के बिछड़े कब मिले, कब मिलावे राम। कृपा हुई राम की तो मिल गए तुम हम। कोनी? तो येन काहीतरी कृपा चावच। ये जगद्गुरु सेवा भाया काहीतरी कृपा वेती ती। करतानी हमारो हरिभक्त पारायण रमेश महाराज, येरो सामोती 21 रुपया बहुमान, धन्यवाद। जर भजन कर भिया। मारो बापू छेनी। जय भ्या। भजन के लागो। तुळसे देवेरी हाम किदे रे चोरी। कळसूत्रेर हातेम तार दोरी। मारो दादा छेनी मांडपेरे माईर विरणिया। सुनो लागत तारो आंगणिया। कोनी? बेटी केरी छ प्रभाकर थाळी की ये मंडपे माई सारी पब्लिक बेसी छ। पण मारो बाप छेनी। का? तर थाळी बेटीरो जीवाळा जुर्रो छ। कोनी? या बेटीरो झुर्रो करन छे चा। बेटारो झुर्रो छ। का? बेटारो झुर्रो छ। जन मारो काका केरो छ। काई? मारो बापू छेनी। धन्य धन्य वेगी नारायण काका राठोडे ना। मारे दादारो मोठो बेटा वेना। 21। धन्य धन्य वेगी गोविंद मूलचंद राठोडे ना। मारो भाई सोबना। 21। धन्य धन्य वेगी नितीन नारायण राठोडे ना। मनीषा बाई नितीन राठोड भेना। शेता सामकारो भियाई जोडा सोबना। गळे सेवा किदे दादारी। कोनी? मार मुंडा दादाना आई करायू, काय लास्ट दळिया काहीतरी बणायला लाईती। कोनी? कर धाणीन भिया। 51 दिने। या। घेन करच बापू तारो बेटा। बेटा। तारे बिना सुनो लागच आज घरेरो ओटा। का? हो। की जे तार छाया वेती, वेती चलेगी। वो मात्र आज चलेगी। चलेगी, चलेगी। चलेगी। चलेगी, चलेगी, चलेगी। चलेगी, फेर मळेनी। भिया। हो। तीन जण छ। हा। कोनी? हा। एकदा बाण धनुष्य माईती छुटगो, छुटगो। तो घोडो आयवाळो। घोडो आयनी। कोनी? हा। ये शरीर माईती प्राण चलेगो। घोडो आयनी। कोनी? हा। भाटा फेकदे भेलो इतरन भला आव जाय। कोनी, कोनी। कोनी? छुडगो, छुडगो, चलेगो, चलेगो, चलेगो। चलेगो। फेर आयेन कामो छेनी। संत के लागे, जन्म नाही एकानेक। अरे वा। की मनख्यारो जन्म पुन्हा मळेवाळो कोनी। जन्म मळिय लक्ष चौरे। आओ। No guarantee. जन्म मळिय। जन्म जरूर मळिय। मळिय। पण मानवेरो जन्म हे काय? मळ करन तुकाराम महाराज केरो, जन्म नाही एकानेक। मनख्यार जन्म ई पुन्हा मळे येरो कोई भरोसो। बस संत के लागे, साधल घडी रे, साधल घडी। वेळ चली जाय, पद पछताय तार कुडी। वो हमारो महाराज घणो भारी गुरुर भजन बोलो। या ए दुनिया माई सतगुरु जर न रियो, तो जीवन व्यर्थ छ, व्यर्थ। व्यर्थ, व्यर्थ। कोनी? हो। जीवने माई गुरु चाय। चाय, चाय। कोनी? गुरु करणो निश्चित छ। छ, छ। जतन गुरु छेई, जतन जीवन अंधारेम छ, अंधारेम। अंधारेम पडो तू। कोनी? हो। येन जर असो लाईट जर लगाय रियो, तो येन सद्गुरु चाय। संत के लागे, सद्गुरु बिना सापडेना सोय, धरावे त्याचे पाय अधोमधी। आधो आधी, आधो मधी कुकर, मधी मधी शिकाई। मारो बापू छेनी भंडार। धने धने वेगी भारत काका राठोडेना। अरे दादा रहू हलको बेटा सोबना। दुराबाई भारत राठोड भेना। मारे दादारी नानकी बोरी उहेना। एका माला दिने। सविताबाई विचार करना। मेरो दादा छेनी मंडपेमा। दादा सारू रो भिया उधारो धार भेना। घडी घडी दादान कररी जाऊ देना। एका विचार करतानी दादा चलेगो, चलेगो, ये 13 दन वेगे, आपणो कतरा मिनिट हेगे जब आपण मन देखे मको। कोनी? या एक छोटोसो 3 मिनिट भजन बोला, म्हणजे 15 मिनिट आपण कॅसेट तयार हो जावं। कोनी? या दादा चलेगो, 8-10 दन वेगे। दावेर कार्यक्रम वेगो। मग रातेन मस्त दावेर विषय लिदो तो। 10 पिंडेती कुकर कुकर पार्ट तयार वे। कोनी? वो आपणेन लेन काही वेळा छेई चा, आणि वो आपणेन काही बोलेर बी कोनी हो। जर भजन कर भिया, येळिया येळ करले गोरा। या, येळिया येळ करले गोरे, तांडो सारी देखतो रेगो। आयो काळ बापूना लेगो। तेरी ताकद होती कोनी बापून सगळ्या? कोनी? का? की काळाची आपडेल तेव्हा उडी सोडवेना माय बाप। वो तो बरो बेटा रा। बेटा मुंडांग शरीरे माईती प्राण निकळगो भिया। कोनी? काळ खिचन लेगो, पण ताकद कोनी रखी छडाय। कोनी? जना भजन करे भिया। येळिया, चष्मा मान। अरे वा। यो मुकामरा पटी ताने रे। ये 11 रुपया दिनो रे। या, कुकरन आयो कळो कोनी केनी। हा। काळ फासो नाको जना समजेनी केनी। लेगो लेगो रा दादा नातेती वठान, तांडो सारी देखतो रेगो। कोनी, दादा कुणसे गामेन जर जावं भिया, हा। आज न सवार आव जाय करन। अशा रीती। हो। पण दादा असे गामेन चलेगो। अरे वा, जत रेन छेनी। वो तर, हो। वो तेती होतो आहे रकामो। छेनी। कोनी? हा। तर धाई भजन के लागो भिया। हो। येळिया, येळ करा लेगो। या, राजा रंक योगी आये ते फकीर। हा। तोन मन जाणू लागो, हा। वही घरेन। अरे वा। कुणसो? हा। तारो न मारो घर ऊच। हा। ई घर जरी तारो वेणो। ई घर, हा। तू भांडो वीस। हा। पण ई घर कराय की यानी की मग देवचंद महाराजरो छू करन। हा। ये घरे